जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करता नहीं। और आज आप सबके बीच में लेकर आगे बनी फटाफट 3 बड़ी खबर, जो उनकी तीनों बड़ी खबर जुड़ल बा हमनी के भोजपुरी के 3 गो सुपरस्टार के तरफ से। आप सबके बता दें कि आज 29 तारीख के 3 फटाफट खबर आप सबके बीच में लेकर आगे बनी। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट कर चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए लाल कलर के बटन के दबा के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी की दबा दी, काहे कैसन के बड़ी छोटी खबर आप सब तक पहुंचावत रहम। सबसे पहले का खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के एक फिल्म का नाम रहे योद्धा, का नाम चेंज करके ताकत फिर से यूट्यूब पे अपलोड कर गई। ओकरा बाद 3 दिन से ट्रेंडिंग में घूमत नजर आ रहा बा। सबसे पहले आप सबके बता दें कि 13 पे आयल, ओकरा बाद 29 पे आ चुकल बा, जिसे फोटो के माध्यम से आप सब देख सकता नहीं जा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहा बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म जिला चंपारण फिर से एक बार सिनेमा घर में लग चुकल बा। आप सबके बता दें कि बनारस के आनंद मंदिर सिनेमा घर में फिर से एकरा के रिलीज कई गई। अगर आप सब आनंद मंदिर और बनारस के नज़दीकी में बानी तो आप सब जाके अपना नज़दीकी सिनेमा घर में देख सकता नहीं जा। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के अभी कोनो भी फिल्म नहीं लागल, ये चलते पुराना फिल्म फिर से लगावल जा रहल बा। वहीं पे तीसरा बड़ी खबर निकल के आ रहल बा हमनी के 3 गो भोजपुरी दिग्गज के तरफ से, मनोज तिवारी, रवि किशन और निरहुआ जी के तरफ से। आप सबके बता दें कि बीजेपी में ये तीनों जना ज्वाइनिंग कर ले बड़ा लोग। ओकरा बाद एबीपी न्यूज पे लाइव होलन लोग। ओकरा बाद वीडियो ट्रेंडिंग पेज पे घूमत नजर आ रहा बा, जिससे कि आप सब फोटो के माध्यम से देख सकते जा कि 37 नंबर पे हमनी के तीनों इस सुपरस्टार नेता के ट्रेंडिंग नंबर 37 पे ये वीडियो आ चुकल बा। तो ऐसा में आप सब हमारे कमेंट में जरूर बताएं कि आप सबके तीनों खबर में से सबसे बढ़िया खबर कौन लागल, और इस खबर के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें कि और लोग भी जान पाए। जय हिंद, जय भोजपुरी।